नमस्ते दोस्त लोग, स्वागत बा आपके अपने चैनल भोजपुरिया स्टाइल में। अरुई के पत्ता त हर सीजन में बहुत ही आसानी से मिल जाला और एकर पकौड़ी लगभग सभी के पसंद आवला। तो चलिए आज हम बताइब आप लोग के अरुई के पत्ता के पकौड़ी कैसे बनला। देखिए ये अरुई के पत्ता है जेकर डंठल काट के अच्छे से हम धो लेले बानी। अब देखिए मसाला कैसे बनला। आप लोग के एक बर्तन लेवे के बा। बर्तन में 1 कप चावल के आटा लेवे के बा। ओकरे बाद से 1 कप बेसन लेवे के बा आप लोग के। और एमे कुछ मसाला मिली तो देखी कौन कौन मसाला मिली। आप लोग के आधा चम्मच हल्दी लेवे के बा। 1 चम्मच नमक लेवे के बा। नमक स्वाद के हिसाब से कम अधिक आप लोग कर सकेनी। 1 चम्मच आप लोग के धनिया पाउडर लेवे के बा। धनिया पाउडर न होखे तो आप लोग खड़ा धनिया के पेस्ट बना के इस्तेमाल कर सकेनी। फिर लहसुन मरचा और जीरा लेवे के बा, एकर पेस्ट बना के इस्तेमाल करे के बा। फिर खटाई भी पड़ी, हम खटाई की जगह पे इमली इस्तेमाल करतनी। आप लोग जैसे सुविधा रहे वो इस्तेमाल कर सकेनी। पेस्ट तैयार बा लहसुन मरचा के जेके हम मिलावत तनी। अब हल्का हल्का पानी डाल के आप लोग मिलावत रही। ये बात के ध्यान रखी एक ही बार ज़्यादा पानी ना डाले के बा, नहीं तो बेसन बहुत गीला हो जाई और ये बेसन पत्ता पे लगाए खातिर बहुत गीला नहीं चाहिए। तो आप लोग के हल्का हल्का पानी डाले के बा और मिलावत रहे के बा। देखिए हम थोड़ा थोड़ा पानी डाल के एक अच्छे से मिलावत रहतनी। इतना अच्छा से मिलाए के बा कि जौन दाना दाना रहला बेसन में या फिर चावल के आटा में उ न रहे। इससे पत्ता पे लगी तो ऊपर सफ़ेद सफ़ेद आई, फिर पत्ता अच्छे से ना चिपकी। तो आप लोग पानी डाल के अच्छा से ओके हाथ से मिला लें। देखिए लगभग बेसन तैयार बा और एमे अब इमली के पेस्ट जौन बा ओके मिला लेतनी हम। इमली के पेस्ट डाल के अच्छे से ओके मिला लें। देखिए बेसन के पहचानले का तरीका ही होला, जब आप लोग हाथ में उठाई तो वो बेसन जल्दी नीचे ना गिरी। इतना गाढ़ा बेसन चाहिए पत्ता पे लगावे खातिर। तो देखिए बेसन तैयार बा। तो चलिए अब लपेटले के बारी बा। आप लोग के एक बर्तन ले के बा और सबसे बड़ा पत्ता नीचे रखे के बा। ये बात के ध्यान रखी जौन बड़ा पत्ता रहे ओके नीचे रखी और छोटा पत्ता के ऊपर रखी। और पत्ता रखी तो हर पत्ता पे बेसन बहुत ही अच्छे से चारों साइड में आप लोग लगाएं। देखिए हम चारों साइड में बेसन कितना अच्छा से लगा लेतनी। ऐसे ही होला पत्ता अच्छे से चिपकला। देखिए अब बड़ा पत्ता नीचे रखनी ही और जौन छोटा पत्ता बा हम ऊपर रखतनी और सब पे अच्छे से बेसन लगावतनी। ये बात के भी ध्यान रखी जौन पत्ता बा चारों साइड में बराबर पत्ता मतलब आप लोग लगाएं बराबर से। अगर कम अधिक पत्ता लगाई आप लोग तो रोल बनाते समय पतला मोटा हुई, एक साइड में पतला एक साइड में मोटा, फिर वो खुलने का डर रही। तब अगर पत्ता आप लोग चारों साइड में अपने हिसाब से बराबर रखब तो रोल बहुत ही अच्छा बन के तैयार हुई। तो ये बात के आप लोग ध्यान रखें। देखिए हम पत्ता जौन छोट बात सब ऊपर रखनी है और लगभग में अब ये रोल तैयार हो गई बा। तब पत्ता जौन बा ऊपर रखा जाता नहीं, बेसन भी ओकर ऊपर अच्छे से लगावत नहीं। देखिए कितना अच्छा से तैयार बा। तो जब आप लोग अपने मोटाई के हिसाब से तैयार हो जा पत्ता तो आप लोग दोनों साइड से मोड़ लें और बेसन भी ऊपर लगा दें। फिर एक साइड से मोड़ल स्टार्ट करें। देखिए आप लोग हम हल्का हल्का हाथ से मोड़त नहीं, हाँ साइड से भी आप लोग के हल्का हल्का ओके दबावत रहेगा ताकि पत्ता बाहर ना निकले। पत्ता बाहर निकल जाए तो रोल अच्छे से ना हुई। देखिए आप लोग अब आगे थोड़ा बेसन लगा लें हम ताकि जौन आगे के भाग बा पत्ता के वो अच्छे से चिपक जा। देखिए यहाँ बेसन लगा लेने से आगे का पत्ता अच्छे से चिपक जाला और रोल खुला ना है। कुछ लोग बनाए ना तो रोल खुल जाला तो धागा से बांधे ना, लेकिन हम देखिए बिना धागा से बनले हमारा रोल खुले ना है, एकदम अच्छे से हो गई बा। तो चलिए अब और अगला पत्ता की तरह लपेटे के बाद देखिए तो पत्ता कर रोल बनौले के तरीका तो बता ही देनी हम। आप लोग के जितना भी पत्ता बा ऐसे ही सारा रोल बना ले के बा। हाँ एक बात का ध्यान रखें, अगर पत्ता ज़्यादा बा तो मसाला भी तो ज़्यादा तैयार करे के पड़ी। तो वो हिसाब से आप लोग के बेसन, चावल के आटा, हल्दी, नमक, मरचा जितना भी मसाला पड़ल बा आप लोग के वही हिसाब से मिला ले के बा। और जितना पत्ता बा ओकरे अनुमान लगा के आप लोग की पेस्ट तैयार हो जाएगी। तो ऐसे आप लोग सारा पत्ता के रोल बना लें। बेसन भी कम नहीं पड़ी, मसाला जौन बाटा सब।
तो ये सब आप लोग ध्यान रखी ये सब बनौले के समय। तो देखी हम सारा पत्ता के बनाओ तनी 2 रोल बना लनी। हमारे पास पत्ता ज़्यादा बा, ये वजह से थोड़ा टाइम लगता। देखी आप लोग के भी ऐसे ही बना ले के बा। तो एक बात के इहो ध्यान रखी, कुछ लोग गरम मसाला मिलाए ना, तो गरम मसाला आप लोग के अगर अच्छा लगे तो आप लोग मिला सकेनी, अगर नहीं पसंद बा तो कि आप लोग छोड़ भी सकेनी, उससे ज़्यादा प्रभाव नहीं पड़ी। देखी इतना सारा रोल हम बना के तैयार लनी। अब आप लोग के एक थाली में एक रोल रख ले के बा, ओके चाकू से काट ले के बा। देखी तवा हम रख दिले बनी, तवा भी गरम होता, लगभग में तवा गरम हो ही गइल बा। तो आप लोग के का करे के बा, ऐसे ही पहले तेल डाले के बा, फिर मेथी डाले के बा, फिर उमें एक एक जौन काटल वाला पकौड़ी बा ओके डाले के बा। आप लोग जौन पेस्ट तैयार कइले बानी उमें हल्का सा पानी और नमक डाल के घोल बना ली, उमें डुबो के डालब तो और भी एक साइड में बहुत अच्छा से लाल लाल होला, कुरकुरा होला, ठीक ना। अब एक ढक के 5 मिनट के बाद देखी हम एक पलटत तनी। देखी कितना अच्छा कलर आइल बा। आप लोग के भी ऐसे ही करे के बा, ठीक ना। और बहुत तेज़ आंच पे नहीं बनाए के बा, मध्यम आंच पे बनाए के बा। बहुत तेज़ कई देम तो पकौड़ी जल जाई और सही से गली ना आई, ठीक ना। अब देखी अब फिर से हम एक 5 मिनट के लिए हम ढक देम, ठीक ना। और ओकरे बाद से 5 मिनट बाद फिर से हम ओके पलट देम। देखी अब दोनों साइड में हो गइल बा, कितना अच्छा कलर आइल बा। तो आशा बा कि आप लोग के भी टिप्स बहुत अच्छा लगत हुई, आप लोग दे सकेनी कितना अच्छा कलर आइल बा। और हम तेल भी बहुत कम यूज कइले बानी। आप लोग अगर चाहें तो इस समय भी हल्का हल्का तेल चारों साइड से डाल के और बंद कर सकेनी, लेकिन तेल बहुत ज़्यादा खाइल अच्छी बात नहीं है। तो देखिए आप लोग बहुत अच्छा अभी बन के तैयार हो गइल बा। आशा बा कि ये बहुत ही आप लोग के पसंद आइल हुई, और पसंद काहे ना आई, इतना अच्छा बनल जौन बा। तो आप लोग के एक बर्तन में निकाल ले के बा। तो देखिए कितना अच्छा बन के तैयार हो गइल बा, कितना अच्छा कलर आइल बा। तो ये तो पकौड़ी सबके पसंद ही आवला, और देख के तो भाई मन ही कह देला खाए के। तो आशा बा ये वीडियो पसंद आइल हुई आप लोग के। देखले के लिए आप सभी लोग के बहुत बहुत धन्यवाद।